भेज देलियो, क्या नहीं लेलहो बाबू? हे माता राम। हाँ बेटा। कहला सही कहला हे माता। हाँ बेटा। जे भिक्षा भेज दिलिए तू किया न लेला। हाँ। माता राम। हाँ बेटा। लेकिन वही सबके हाथ से भिक्षा लै के लिए नहीं लिखैया, एहि कारण से ओहि सबके हाथ से भिक्षा नहीं लेलू माता राम। जोगी जी। मैया हे। आई 12 बरस के बीच में बेटा हम अपना दरवाजा पर नहीं आवे छे बाबू। हाँ, जे माता कोई राम। भीख भिखार कोई जोगी महात्मा आवे हे माता राम। सबके भिक्षा सलकी नौरी दै छै, लेकिन माता राम। तू कोन जोगी हो जो भिक्षा नहीं लेलहो बेटा? हे माता राम। हाँ बेटा। तोरा से एक बात पूछे के लिए चाहे छियौ। की बात बेटा? किया तू 12 बरिस सहे माता? हाँ बेटा। एहन कोन कारण या कि अपने 12 बरिस से अपने दरवाजा पर नहीं आवे छियै? बेटा। हाँ माता राम। अपने जोगी महात्मा छे बाबू, भिक्षा लियो आ दोसर दरवाजा जियो, हमरा दुख सुख के पूछ के अपने की करबै बेटा? आ हे माता राम, ई अपने कहलियै 12 बरिस से दरवाजा में एलियै, लेकिन माता राम। हाँ बेटा। एहन कोन कारण या जे अपने 12 बरिस से अहाँ अपना दरवाजा नहीं एलियै या? जोगी जी। माता राम। कथी ले हंठ कर ले छो बेटा? अपन दुख सुख हम नहीं केकरो बताबै छियै बाबू। हे मैया। हाँ बेटा। ये कबीर अपने दिल के कहानी ऐ जोगी के बैरागी के सुना दियो जे कोन कारण से अहाँ अपना दरवाजा नहीं आए 12 बरिस से एलिए। जोगी जी। माता राम। अगर तू बड़ा हंठ कैले छहो तो तोरा हम बता दै छियौ। बताओ माता राम। जोगी जी। हाँ माता राम। हमर बेटा धर्मराज बुआ के पंजियार लिए बाबू। हाँ माता राम। हे हो धारा मई के चुका मैं हो चुका लई। ए माता राम। हाँ बेटा। अहे माता राम हे। हाँ बाबू। तोरा बेटा के की भेल? तोर बेटा, तोरा बेटा नहीं छा? जोगी जी। माता राम। बेटा ये बाबू, लेकिन बेटा के कहानी कहै छी बेटा। क्या माता राम तोर बेटा कहीं मर त नहीं गेल? नहीं बाबू। की भेल माता राम? ए हो धारा मई के चुका मैं चुका लई। बेटा गेलो हो के मुनिया वाला ये हो। केला बेटा के धर्मराज भगवान के चूक में चूक ले कंचन शरीर तोर कोढ़िया बना देलके। कोढ़िए 12 वर्ष बतिया बन के कितने निकलता। गाने बेटा? एक तो कोढ़िया शरीर बना देलके मालिक। आ माता राम। हे हो कोढ़ियो त हो शरीर पा। हे हो कोढ़ियो त शरीर पा। माना माभे गाना कैसे मुनि के बहार ये हो एहो करे हो शरीर पा। एहो करे हो शरीर पा। गुरु भावे बेटा गेले हो बेदुली। जोगी जी। आ माता राम। बेटा के कंचन काया तोड़ के मालिक कोढ़िया काया बना दिलका। और कोढ़ियो महेश पर बेटा का बनकेंद्री के भेज दिलके। बाबू जवान बेटा घर से बहरा गेले मालिक। जोगी जी। मैया जी। हाँ बेटा। माता राम। हाँ बाबू। इया अपने के दुख दर्द सुनक। हाँ बेटा। उत्तम हो गया। जोगी जी। हे ठाकुर जी, हे धर्मराज बाबा, दुनिया संसार में एहन दुख कोनो मांग नहीं हो। जोगी जी। सिने माता राम, 5 मुट्ठी भिक्षा दा दियो, अपने के दरवाजा से। जोगी जी। हाँ माता राम। एक बात कहै छी बेटा कि तू लागै छो हमरे बेटा रहे जोगी जी। मैंने माता राम, हम ये गोरख नगरी के विमला जोगी छी, अपने के बेटा नहीं छियै माँ। माँ बेटा तू हमर बेटा नहीं छी हो। नहीं नहीं माता राम, हम अपने के बेटा नहीं छियै। जोगी जी। हाँ माता राम। ऐ माँ से छल नहीं करी हो बेटा, तू लागै छो हमरे बेटा रहे। छल नहीं करिया माता राम, पॉपी पूरा हटा कर राम है। चल नहीं करिया माता राम, पोपी सदा ये तोर दुख देखी कमाता है, भागल ये काले। देख माता है। दुख दर्द देख के छाती में सेन मारैया। हाँ। हम तो या कहै छी हे ठाकुर जी, हे धर्मराज भगवान। हाँ बेटा। कोनो माँ के एहन दुख, एहन विपत्ति, एहन दर्द नहीं दी हो। जोगी जी। और माता राम। अपने संत भए के हमरा दरवाजा पर आँख से आंसू नहीं गिराबियो बाबा। हमरा जे भोग छै संसार में अपन भोगै छियै जोगी जी। माता राम। बेटा। हाँ माता राम। हे हो बेटा हमारो रहतियै न जोगिया। दोस्ती हो ना कहिए न देतिया। या दूल्हा हो दोस्ती हो ना लगा ए माता राम। अगर हमर बेटा ये टोपीपुर नंदग्राम में रहते बाबू तो तोरा से जरूर दोस्ती लगा देतिया बेटा। मैया है। हाँ बाबू। जोगी बैरागी के कोनो ठार ठठाना नैया। हाँ बेटा। जोगी बैरागी के दोस्ती नहीं धारैया माँ। बेटा। लेकिन हे माँ। हाँ जोगी जी। ई अगर तू इतना बात कहै छ, हाँ। कलो काल कोनो समय में ई अगर फेर लौट अगर यही नगरी अइबै, हाँ। अगर अपने के बेटा अगर लौट के अइतै, अवश्य अपने के बेटा से दोस्ती लगा लेबै माँ। ठीक छे बेटा बाबू। से हे मैया, जोगी के 5 मुट्ठी भिक्षा दान करी, एगो गुदरी दियो दोसर द्वार चल जेतै। ठीक छे बेटा, अपने के भिक्षा भी देबे बाबू, अपने के गुदरी भी देबे बेटा, लेकिन अपने अगर असली जोगी छे बेटा ऐ अभागिन के एक निर्गुण सुना दिया आ भिक्षा दियो दोसर दरवाजा दियो बाबू। अहाँ माता राम, अगर अपने एगो निर्गुण सुनै ले चाहे छियै, हाँ। त ई भरल सभा में अवश्य सुना देबै। ठीक छे बेटा, एक निर्गुण ध्यान सुना। से सुनियो। कौन रे करमुआ के चुकाली, बनली जोगी हो ठाकी, कौन रे करमुआ के चुकाली, बनली जोगी हो ठाकी, कौन रे करमुआ के चुकाली। नामर माई बोलली कुबोलिया, ना बाबू गरिया वाला। नामर माई बोलली कुबोलिया, ना बाबू गरिया वाला। के मारल ना सनमा में हरमा ना के मारल ती। छूटल। भाई बहनिया बाबा महतारी सबसे नाता टूटल। के मारल तनमा में हरवा ना के मारल तीर। कोन रे करमुआ के चुकानी, ओ कोन रे करमुआ के चुकानी, बनल जोगिया भागी। कोन रे करमुआ के चुकानी। पवन करमुआ में चुकनी। बाबू।